भी कोई करिए माता रानी का ध्यान करिए। जन को सिंधी झूमर पाया समाधम गढ़ जी पंजरा गाया समाधम गढ़ जी झूमर पाया समाधम गढ़ जी पंजरा गाया समाधम गढ़ जी तमन्ना गाया समाधम गढ़ जी पंजरा गाया। बोलो पाण आयो माते पाण आयो बोलो पाण आयो बोलो पाण आयो संजकार करण माते पाण आयो संजकार करण बोलो पाण आयो राम पिया आयो लक्ष्मण पिया आयो राम पिया आयो लक्ष्मण पिया आयो राम पिया आयो
बोलो माता रुक्मणी देवी देवी जय। जय। ओ मेरे सिर पर रख दो महादेव अपने ये दोनों हाथ। मेरे सिर पर रख दो महादेव अपने ये दोनों हाथ। अरे देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। अरे देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। ऐसा देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। उपकार होगा जय हो तेरा एहसान होगा बड़ा एहसान होगा। ओ मेरे सिर पर रख दो महादेव। क्या किया पप्पू गुप्ता बाहर आ जाओ। एड़ो मस्त भजन हो। पीतो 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 सही में पीतो कुछ। अरे इतना अच्छा भजन था आते में। ओ मेरे सिर पर रख दो महादेव
माता रुक्मणी देवी की जय। आयो लाल कयो झूले लाल बेड़ाई पार सदाई शो। कथा चालू क्यों? हरिंदो शिव भोले जय भोले जय भोले भंडार भरिंदो शिव भोले जय भोले जय भोले भंडार भरिंदो शिव भोले। साधन रह गई चाण ला माण्हू खपे हली वई थोरी। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। असल वाली कथा सूमर देवता जी त्रिनेत्रधारी महादेव चौक पार्वती जी चौक पर रात करना। ओम नमः शिवाय। सब शांत करे वियो। ओम नमः शिवाय। कथा ॿुधणी अथव त शांतीअ सां वियो, शांतीअ सां वियो। ओम नमः शिवाय। नारद मुनि पांडवन खे हुन वक़्तु दर्शन ॾिनो जॾहिं हिननि जुआ करे सभु कुझु हारायो ऐं जंगलनि में भटकी रहिया हुआ। युधिष्ठिर जे पुछण ते नारद मुनि चयो, तव्हां शंकर भॻवान जो हिकु मनवांशक नाले विर्त रखो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। युधिष्ठिर जे पुछण ते नारद मुनिअ चयो, तव्हां शंकर भॻवान जो हिकु। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय नथो निकिरेव, कथा था ॿुधो। ओम नमः शिवाय। बुख लगी हुजे त पहिरियों अॻ में शरबत वरबत पी वियो। ओम नमः शिवाय। हिकु ॾींहुं कैलाश पर्वत ते भगवान शंकर ऐं पार्वती चौक पर रांदि खेॾी रहिया हुआ। पंजनि तत्वनि वारो पुतलो ठाहे हुन में साह विझी हिनखे जज मुक़ररु कयाऊं। रांदि कंदे कंदे शरांदियूं भगवान शंकर खटियूं, पर जीअं त लिकल नमूने जज साहिब खे पार्वतीअ तरफ़ां रिश्वत मिलियल हुई, इन करे माया जे अंध में अची हिन चयो, माता खटियो ऐं पिता हारायो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। 6 दफ़े खां पोइ 7 दफ़े रांदि करण सां अंतरयामी शंकर भॻवान जज जी माया टीह सां गायब करे छॾी, जंहिं करे हिन जे अखियुनि जे अंधकार जो पर्दो हटी वियो ऐं चयाईं, माता हमेशह पए हारायो ऐं पिता हमेशह पए खटियो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। उन ते पार्वतीअ खे ॾाढी काव लॻी। पुट जज खे सराब नाहे, तूं हमेशह दुखी रहंदी, तुंहिंजे बदन ते हमेशह कोर जो मर्ज़ लॻो रहंदो, जंहिं मां रत ऐं रोग निकिरंदो रहंदो। तूं हमेशह असां खां विछड़ल रहंदे ऐं तोखे पंहिंजो को बि मिट माइट नज़र कोन ईंदो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। शराब मिलण सां जीअं पार्वतीअ चयो तीअं थियो। पुतले में साह पयल माण्हू पाण खे बिल्कुलु अकेलो ॾिठो। हिन जे बदन ते कोर निकितो ऐं जर जर जाॻींदो भिटकंदो रहियो। ईअं केतिरा ॾींहं गुज़री विया। केतिरनि ॾींहंनि गुज़रण जे करे पार्वतीअ खे अची पुट जी सिक लॻी। हिन पंहिंजे पतीअ खे दिलि जी ॻाल्हि ॿुधाई। शंकर भॻवान खेसि ॿुधायो त तुंहिंजो पुटु मृत्यु लोक में आहे, कॾहिं ईंदो सा मूंखे ख़बर कोन्हे।
मुंहिंजो हिकु मनवांशक नाले विर्त आहे हुनजो तूं चङी तरह पालन कंदीअ त तुंहिंजे मन जूं मुरादियूं पूरियूं थींदियूं। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। इहो वर्त सावण जे महीने में चांडोकनि रातिनि में जॾहिं सूमर जो ॾींहुं अचे त उन वक़्त खां वठी हिन विर्त जी शुरूआत कजे। कंहिं ब्राह्मण या कन्या जे हथां फुटियूं पचाए सुठ कताए चैन तंदन चैन गंढनि वारो चौतारो सगरो वेरजे ऐं ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय जो मंत्र पढ़ी सगरे खे धूप जो वास ॾे। सोपारीअ जे हेठां ट्रामे जो पैसो रखे उन जे मथां सगरो वेरजे। उहा सगरे वारी सोपारी मुंहिंजे कंहिं मंदर में या मुंहिंजे मूर्ति अॻियां कुझु अनाज जा दाणा रखी मूंखे यादि करे प्रार्थना कजे। हे त्रिशूल खे धारींदड़ मसान वासी हरंद हाजरा हजूर पार्वतीअ जा पति पंहिंजनि भक्तनि जी पालन कंदड़ शरण में आयलनि जूं मनोकामनाऊं पूरियूं कंदड़ नांगनि जा गहना पाईंदड़ चिखियाउनि खे भस्म कंदड़ मस्तक में चंड खे लिकाईंदड़ कामदेव ते सोभ पाईंदड़ पापनि खे नाश कंदड़ सुख ॾींदड़ धन दौलत ॾींदड़ पनाल वारे धंश खे धारण कंदड़ मोर जे खंभनि सां सुंदर मस्तक धारींदड़ टिनि नेत्रनि अखियुनि वारे श्री महादेव खे असीं वारंवार नमस्कार था कयूं। अहिड़ीअ तरह दिलि में ध्यानु धरे मुंहिंजो ऐं उन सगरे जो पूजन करे जहिड़ो को जल पंचामृत ॾुध खीर मखण ऐं माखी खंड चंदन जो तिलक सॼा चांवर गुलनि फुलनि वग़ैरह जूं मालाऊं। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। धूप ॾियो या ज्योति भोग प्रसाद मौसम फल या मेवा अतुर ऐं अबीर वग़ैरह जी सामग्रीअ सां पूजा करे बिना खाधे हुन विर्त खे धारण करे ऐं विर्त रखे ब्राह्मण खां जो पाण उहो विर्त रखंदड़ हुजे पूजा कराए ऐं कथा ॿुधे। नोट जेकॾहिं कंहिंखे पहिरें ते विर्त शुरू करण जो मौक़ो न मिली सघे त ॿिए ईंदड़ सूमर या टे ईंदड़ सूमर खां उहो विर्त शुरू करे सघिबो आहे ऐं तंहिंखां पोइ कंहिं बि हालत में उहो विर्त शुरू करे न सघिबो। कथा पूरी थियण खां पोइ विर्त छोड़े खाधो खाइजे। खाधो फ़क़ति सॼे ॾींहं में हिकु दफ़ो खाइणु घुरिजे। अहिड़ीअ तरह हर हिक सूमर ते विर्त रखिजे उनजो पूजन कजे ऐं कथा ॿुधंदो अचिजे जेसि ताईं सहाई चोथ अचे तॾहिं मुंहिंजो स्मरण करे धाम धूम सां मोकिलाणी कजे। प्रसाद टीह रीति ठाहिणु घुरिजे। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। सवा सेर गुरु सवा सेर गिहु ऐं सवा सेर कणिक जो अटो मिलाए वॾा 4 लॾूं ठहिराइजनि या उन्हनि जी चूरी ठहिराइजे। उन लॾूं या चूरीअ खे पूरनि हिसनि में विराजे जीअं सभु हिकु जेतिरा हुजनि। उन्हनि मां हिकु हिसो ब्राह्मण खे ॾिजे, हिकु हिसो गऊ माता लाइ रखिजे, हिकु हिसो कंहिं जोगीअ खे ॾिजे ऐं बाक़ी बचियल उन चोथे हिसे जेतिरे लॾूं या चूरीअ मां गुज़ारो कजे याने भोजन करे ऐं उन मां मिटनि माइटनि में विराजे।
उन खां सवाइ ॿियो अनाज उन ॾींहुं न खाइणु घुरिजे। प्रसाद ग़रीब घटि न करे ऐं शाहूकार वधीक बि न करे। अहिड़ीअ तरह 4 साल पूरा कजनि त हर कंहिं जूं मनोकामनाऊं पूरियूं थींदियूं। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। मनोआंशक विर्त जी महिमा। पार्वतीअ उहो विर्त रखियो ऐं हुन जो चङीअ तरह पालन कयो त संदसि पुट जो कोर लही वियो। हीउ हलंदो हलंदो अची शंकर भॻवान जे मंदर में पहुतो, जिते हुनजी भक्ति कयाई। हुनजी शक्तिअ सां ई जल्द अची कैलाश पर्वत ते पहुतो। पुट खे ॾिसी पार्वती ॾाढो ख़ुशि थी। पुटण ख़ासि घणी ख़ुशीअ जो कारण पुछियो। पार्वतीअ खेसि मनोआंशक विर्त जी महिमा ॿुधाई। हिन विर्त जो विर्त रखणु चाहियो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। मनोआंशक विर्त जी महिमा। पार्वती जो विर्त रखियो ऐं हुनजो चङी तरह पालन कयो त संदसि पुट जो कोर लही वियो। ही उन्हनि मां 100 ब्राह्मण खे ॾिजे ऐं 100 गऊ माता लाइ रखिजे। 100 कंहिं जोगीअ खे ॾिजे। बाक़ी बचियल हुन चोथे हिसे जिते लॾूं या चूरीअ मां गुज़ारो कजे याने भोजन करे ऐं हिन मां मिटनि माइटनि में विराइजे। उन खां सवाइ ॿियो अनाज उन ॾींहुं न खाइणु घुरिजे। प्रसाद ग़रीब घटि न करे ऐं शाहूकार वधीक बि न करे। अहिड़ीअ तरह 4 साल पूरा कजनि त 4 साल पूजा कजनि त हर कंहिं जूं मनोकामनाऊं पूरियूं थींदियूं। मनोआंशक विर्त जी महिमा। पार्वतीअ उहो विर्त रखियो ऐं हुनजो चङीअ तरह पालन कयो त संदसि पुट कोर लही वियो। हीउ हलंदो हलंदो अची शंकर भॻवान जे मंदर में पहुतो, जिते हुनजी भक्ति कयाई। हुनजे शक्तिअ सां ई अची जल्द कैलाश पर्वत ते पहुतो। पुट खे ॾिसी पार्वती ॾाढो ख़ुशि थी। पुटण खां घणी ख़ुशी जो कारण पुछियो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। पार्वतीअ खेसि मनोआंशक विर्त जी महिमा ॿुधाई। हिन में उहो विर्त रखणु चाहियो। माउ जे पुछण ते हिन खेसि ॿुधायो त मां उज्जैन नगरीअ ते 3.5 ॾींहं राज करणु चाहियां थो। हुन करे इहो विर्त रखणु थो चाहियां। हिन विर्त जो पालन कयो ऐं जॾहिं 4 साल पूरा थी विया त हिकु राति जो शंकर भॻवान पंहिंजे पुट खे उज्जैन नगरीअ में पहुचाए छॾियो। सुबुह जो जॾहिं ही उथियो त पाण खे उज्जैन नगरीअ में ॾिसी ख़ुशि थियो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। उन वक़्तु उज्जैन नगरीअ जे महाराजा पंहिंजे धीअ जो स्वयंवर रचाए रहियो हो। हीउ बि उते अची वेठो वञी वेठो आथण 3 दफ़ा शंकर भॻवान जे पुट जे गिचीअ में गुलनि जी माला विधी। उन करे हिन जी शादी महाराजा जे कन्या सां कराई वई। पर रात जो शंकर भॻवान जो पुटु पत्नीअ सां ॻाल्हाइण जे बदिरां वॾा वॾा टहक ॾेई खिलणु लॻो। संदसि पत्नीअ खां खिलण जो कारण पुछियो। तॾहिं हिन चयो, मुंहिंजी तमन्ना हुई त मां उज्जैन नगरीअ ते 3.5 ॾींहं राज कयां। हुन करे मां 3.5 ॾींहंनि खां पोइ हली वेंदुसि। मां शंकर भॻवान जो पुटु आहियां। पतीअ जा वचन ॿुधी इहा ॾाढो दुखी थी ऐं चयाईं त मुंहिंजूं मनोकामनाऊं कीअं पूरियूं थींदियूं। उन ते खेसि मनोआंशक विर्त जो विस्तार करे ॿुधायो। कुझु वक़्त बैदि पतीअ खे अंतर ध्यानु थियल ॾिठाई। हिन विर्त जो पालन कयो
त पींगे में खेसि हिकु सुहिणो बालक मिलियो, जंहिंखे ॾिसी ॾाढो ख़ुशि थिए संज लाइ शंकर भॻवान खे यादि कयाई त खेसि छातीअ मां खीरु वहणु लॻो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। राजकुमार ईअं पलिजी वॾो थियो। हिकु ॾींहुं किन छोकिरनि सां रांदि करे रहियो हो। किन छोकिरनि हिन खे शोरो कोठियो। हीउ सिधो मां वटि आयो ऐं ख़ासि पुछाई त मुंहिंजो पीउ किथे आहे। मांसि खेसि ॿुधायो त तुंहिंजो पीउ देवलोक में आहे ऐं तूं मनवांचक विर्त रखण करे मूंखे मिलियो आहीं। हुन राजकुमार बि हुन विर्त जो पालन कयो, छो त हिन जी चाहना हुई त को राजा पाण ई पंहिंजे कन्या जी शादी मूं सां कराए। चेदी नगरीअ जे महाराजा खे राज जो शंकर भॻवान दर्शन ॾेई चयो, सुबुह थियण सां पंहिंजे कन्या जो वियांउ उज्जैन नगरीअ जे राजकुमार सां कराए, न त दर दर जो भिखारी बणाईंदोसीं। महाराजा उथण सां पंहिंजे धीअ जी शादी उज्जैन जे राजकुमार सां कराई। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हिकु ॾींहुं राजकुमार शिकार ते निकितो, पर शिकार हिकु कोन लॻसि। इन करे हिन हिकु बाग़ में मंज़िल कराई। उहो बाग़ राजकुमार जो हो ऐं केतिरा ब्राह्मण गुल मेवा पटण आया। मालीअ खे मना कई। उन ते हिननि राजकुमार खे चयो त अॼु कारकत महीने जी साई चौथ आहे ऐं सूमर आहे। अॼु मनवांचक विर्त जी मोकलाणी करणी आहे, पर माली गुल ऐं मेवा पटण कोन थो ॾिए। राजकुमार इहो ॿुधी ॾाढो ख़ुशि थियो, छो त हिन पिणु उहो विर्त रखियो हो ऐं अॼु खेसि छोरो हो। पर ख़ासि ॻाल्हि यादि लही वई हुई। हिन घर ॾांहुं लॾूं या चूरी ठहिराइण लाइ सिपाही मोकिलिया, पर हिन जी राणी लॾूं जी गाॾी भराए मोकिली। हिन ब्राह्मण जे चवण ते पूरो अंदाज़ कढी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कॾी विर्त जी मोकलाणी कई, पोइ महल में आयो। रात जो निंड में शंकर भॻवान खेसि चयो त सुबुह जो उथण सां राणीअ खे देश निकारी ॾे। सुबुह जो उथण सां राणीअ खे राजकुमार जी आज्ञा ॿुधाई हुई। ओम नमः शिवाय। ॾिस, राणीअ खे ख़बर थोरी हुई भई मां भई ग़लती थी कयां। असां बि चवंदा आहियूं न हीअ आशा पूरी नथी थिए, हीअ पूरी नथी थिए, पोइ असां अनजानाईअ में ग़लती कंदा आहियूं त पोइ उहा भॻवान खे ख़बर हूंदी आहे, असांखे ख़बर न हूंदी आहे। इन करे असां कई अनजान थी करे ग़लतियूं कयूं। पोइ असां इन करे चवंदा आहियूं असां दुखी आहियूं, असां दुखी आहियूं, हे सुखी आहे, मां कंहिंखे रजायां बि नथो, हे बि नथो कयां। पर इंसान खे अणॼाणीअ में कई ग़लतियूं थी वेंदियूं आहिनि। इन जी भोगतान असांखे मनुष्य जनम में मिलंदी आहे। तंहिंजे करे राणीअ खे इहा ख़बर थोरी हुई भई मूंखे कुटी भई 4.25 सिर करणी आहे त भई मां भई कुटीअ जी गाॾी भराए न खणी वञा। हिन त अनजानाईअ में वीचारीअ कई न, जंहिंजे करे सजा भोगणी पई। इन करे ॾिसो संतोषी माता में बि हुन लीमो विधो जो दुख भोॻियईं त जंहिं विधो थोरी हुयो, जंहिं खारायो हुयो उन न विधो हुयो, पर उन बि भुगतान भोॻियो न। इन करे असां जेके भुगतान भोॻियूं था इहे अनजानाईअ में के ग़लतियूं करे आया आहियूं, जंहिंजे करे असांखे भोॻणी थी पवनि। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ऐं पोइ महल में आयो। रात जो निंड में शंकर भॻवान खेसि चयो त सुबुह जो उथण सां राणीअ खे देश निकारी हुई। सुबुह जो उथण सां राणीअ खे राजकुमार जी आज्ञा ॿुधाई वई। वज़ीर हिन खे पनाह ॾिनी, पर गिरफ़्तार कयो वियो, जंहिं करे उतां हली वई। हिकु वापारीअ यादि करे हिन खे
वापारी यादि करे हिनखे पाण वटि रहायो त खेसि वापार में ॾाढो नुक़सानु पहुतो जंहिं करे उतां बि लोधजी निकिती। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। वज़ीरनि खे पनाह ॾिनी पर गिरफ़्तार कयो वियो जंहिं करे उतां हली वई। हिकु वापारीअ यादि करे हिनखे पाण वटि रहायो त खेसि वापार में ॾाढो नुक़सानु पहुतो जंहिं करे उतां बि लोधजी निकिती। हिकु कुंभर खेसि पाण वटि अजो ॾिनो त हुन जा ठिकर जा थां भॼी पिया ऐं संदसि पुटु गॾु सूधो गुम थी वियो। हिन करे उतां बि हकाली वई। हिकु बाग़ में पहुती त बर्फ़ पवण करे गुल ॿूटा नास थी विया जंहिं करे मालीअ खेसि धिके ॿाहिरि कढी छॾियो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हाणे हिन आपघात करण ते चाहियो जंहिं नंदीअ में ॿुॾण ते चाहियईं सा नंदी सुकी वई। जंगल में शींहं खेसि खाइण आयो। हिन वटि पहुचे ई पहुचे उते जो उते ॼमी वियो। हीअ हलंदे हलंदे अची स्वाला नाले पहाड़ ते पहुती जिते शंकर भॻवान जो हिकु आलीशान मंदरु हो। हीअ हुन अंदरि घिरी वेई ऐं दर बंदि करे वेही रही। मंदर जो पूजारी आयो ऐं दर खोलायो। पूजारीअ हिनखे दुखी ॾिसी हिनखे धर्म जी धीअ कयो। हिकु ॾींहुं जोगीअ वटि लॾूं ऐं चूरी अचण लॻा। लॾूं सभु वजन जा हुआ। पुछण ते पूजारीअ खेसि मनो आंछक जी महिमा ॿुधाई। हाणे खेसि पंहिंजी भुल यादि आई। पूजारीअ खां आज्ञा वठी हिन बि हुन विर्त जो पालन कयो त होॾां उज्जैन जे राजकुमार खे निंड में शंकर भॻवानु दर्शन ॾेई खेसि चयो त सुबुह जो रिथ ईंदो जंहिंखे ॿ ढगा बदल हूंदा उनखे ॻाढ़ो कपिड़ो बदल हूंदो। रिथ हलाईंदड़ ॾिसण में कोन ईंदो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ॻाढ़ो कपिड़ो बदल हूंदो। रिथ हलाईंदो ॾिसण में कोन ईंदो। राणीअ खे वठी अचण लाइ ॿ बुज़ुर्ग हुन में विहारिया। उहो रिथ पाणी उते बुज़ुर्गनि खे पहुचाईंदो जिते राणी आहे। हुनखे इज़त सां वठी अचनि। सुबुह जो बराबरि रिथ आयो। रिथ खे सभु ॾिसी रहिया हुआ पर हलाईंदड़ केन कोन थे ॾिसण में आयो। ॿ बुज़ुर्ग हुन में विहारिया विया। रिथ हिननि खे हुते पहुचायो जिते राणी हुई। धर्म जे पीउ खां मोकिलाए राणी ॿिनि बुज़ुर्गनि सां गॾु हली वाट ते जिन मथां मुसीबतूं आयूं उन्हनि जे मथां पाणीअ जा छंडा हुआ ऐं त वरी साॻिया आसूदा थी विया। शिव हरि ओम नमः शिवाय। हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम नमः शिवाय। शिव हरि ओम नमः शिव हरि ओम नमः शिवाय। सदा शिव हरि ओम नमः शिवाय। शिव हरि ओम नमः शिवाय। सदा शिव हरि ओम नमः शिवाय। शिव हरि ओम नमः शिवाय। सदा शिव हरि ओम। सुकल नदी वहण लगी।
ऐं पिथर चढ़सी गजगोर करे जंगल ॾांहुं भॼी वियो। उन खां पोइ राजकुमार इज़त सां राणीअ खे वठी आयो। चौधारी ख़ुशियूं थियण लॻियूं। उन एॾी ढंढोरो ॾियारियो वियो त को बि घर में बाहि न ॿारे सभु राज दरबार मां अची खाई वञे। जेको बाहि ॿारींदो उनखे फांसी ॾींदी वेंदी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। उन वक़्तु हिकु ब्राह्मण आयो जंहिंखे ॿुधायो त अॼु सूमरु आहे। सूमर जो ॾींहुं ॿुधी राणीअ खां शिरक निकिरी वियो। राजा ॾांहुं उहा ख़बर ॾियारे मोकिलियाईं ऐं खेसि न्यापो मोकिलियाईं त उहो माण्हू हथ करे मोकिल जंहिं कुझु बि न खाधो हुजे। सिपाही घाट तां हिकु ॿुढी स्त्रीअ खे वठी आया। जा उथण वेहण खां लाचार हुई। सदा शिव चई शिव हरि ओम नमः शिव हरि ओम नमः शिवाय, शिव हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, शिव हरि ओम नमः शिवाय। सदा शिव हरि ओम नमः हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम हरि ओम हरि ओम हरि हरि ओम नमः शिवाय, शिव हरि ओम नमः शिवाय, शिव हरि ओम नमः शिवाय, शिव हरि ओम नमः शिवाय। सदाशिव चई राणी हुन मथां जल जो छंडो विधो त खेसि बदन में ताक़त अची वई। पोइ हुन औरत खां पूॼा कराई। पूॼा करे सभिनी शंकर भॻवान जो श्रद्धा सां भॼन कयो त आसमान मां वान आयो ऐं मुक्ति पातल ॿुढी औरत खे हुन में विहारे देवताऊं हर हर महादेव चवंदा वान खे खणी उॾाए खणी विया। जंहिंजो राजा राणी ॿारनि सां ख़ुशि गुज़ारींदो आख़िर महादेव जो ध्यानु धारींदे शिवलोक में वञी पहुतो। बोल नीलकंठेश्वर महादेव, हर हर महादेव। कथा जो महात्म्य फल। हीअ कथा जेको भॻवान शंकर जो मनवांछक नाले विर्त रखियो सूमर ॾींहुं कंदो या ॿुधंदो त अंत समय में स्वर्ग जा सुख माणींदो। पर जीअरे हूंदे बि संदसि अॻियां को बि दुख न ईंदो। हुनजे घर में ॾुध पुट ऐं लक्ष्मी जो वासो थींदो। सुख संपत्ति थींदी। मन खे शांती मिलंदी। तन तंदुरुस्त रहंदो ऐं मन जा सभु मतिलब घर वेठे पूरा थींदा। पर हिन मनवांछक विर्त छोड़ण वक़्तु इहो ज़रूरु ख़्यालु रखणु घुरिजे त लॾूं या चूरी पूरे वज़न जा हुअणु घुरिजनि। जेको बि घटि या वधि कंदो त भॻवानु शंकर हुन ते ॾाढो नाराज़ थींदो ऐं हू प्राणी सख़्तु तकलीफ़ूं ॾिसंदो। तंहिं करे हुनजो ज़रूरु ख़्यालु रखणु घुरिजे। हीअ कथा सूमर जे ॾींहुं करणु घुरिजे। पर ॿिए ॾींहं ते न सुबुह जो सनानु पाणी करे ॿियनि ख़्यालनि खे पासीरो रखी हीअ कथा पढ़णु घुरिजे ऐं ॿुधंदड़नि खे हीअ कथा चित लाइ ॿुधणु घुरिजे। ऐं भॻवानु शंकर जे दया सां हिन कथा कंदड़ ऐं ॿुधंदड़ जूं सभु मन जूं मुरादियूं पूरियूं थींदियूं। कॾहिं बि मथनि दुख जी छाया कान हूंदी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोल मनवांछक महाराज गजानंद स्वामी की, राम कृष्ण भगवान की, सर्व देवियों देवताओं अवतारण माता रुक्मिणी देवी की जय। देवा जय गणेश जय गणेश जय गणेश
जगदीश देवा ओ माता तेरी पार्वती पिता महादेवा ओ माता तेरी पार्वती पिता महादेवा दासन की लाज रखो शिव कुमार वारी दासन की लाज रखो शिव कुमार वाली ओ प्रेमिन की लाज रखो शिव कुमार वारी प्रेमिन की लाज रखो शिव कुमार वाली ओ सारे कार्य पूरा करो जाऊं बल्लेहारी ओ सारे कार्य पूरा करो जाऊं बल्लेहारी ओ सकल मनोरथ पूरा करो जाऊं बल्लेहारी ओ सकल मनोरथ पूरा करो जाऊं बल्लेहारी ओ जय गणेश देवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता तेरी पार्वती पिता महादेवा ओ माता तेरी पार्वती पिता महादेवा ओ जय विनायक जय विनायक जय विनायक देवा जय विनायक जय विनायक जय विनायक देवा ओ हे सुखदाई हे सुखदाई हे सुखदाई देवा हे सुखदाई हे सुखदाई हे सुखदाई देवा ओ मंगल मूर्ति मंगल मूर्ति मंगल मूर्ति देवा मंगल मूर्ति मंगल मूर्ति मंगल मूर्ति देवा ओ माता तेरी पार्वती पिता महादेवा ओ माता तेरी पार्वती पिता महादेवा ओ जय गणेश देवा जय गणेश देवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा ओ माता तेरी पार्वती पिता महादेवा बोलो गजानंद स्वामी ओम जय जगदीश हरे स्वामी जय जगन्नाथ हरे भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर कर ओम जय जगदीश हरे जो जावे फल पावे दुख बिन से स्वामी दुख बिन से मन का सुख संपत्ति दरे आवे सुख कष्ट मिटे तन का ओम जय जगदीश हरे हाथ पिता तुम मेरे शरण परूं मैं किसकी स्वामी शरण परूं मैं किसकी तुम बिन और न दूजा प्रभु बिन और न दूजा आश करूं मैं जिसकी ओम जय जगदीश हरे तुम पूर्ण परमात्मा तुम अंतर्यामी स्वामी तुम अंतर्यामी पार ब्रह्म परमेश्वर पार ब्रह्म परमेश्वर तुम सबके स्वामी ओम जय जगदीश हरे तुम करुणा के सागर तुम पालन करता ओ स्वामी तुम पालन करता मैं मूर्ख खल कामी मैं सेवक तुम स्वामी कृपा करो भरता ओम जय जगदीश हरे तुम हो एक अगोचर सबके प्राणपति ओ स्वामी सबके प्राणपति कृष्ण विद मिलाऊं दयाला किस विध मिलूं दया मैं तुमको मैं तुमकी ओम जय जगदीश हरे दीन बंधु दुख हरता ठाकुर तुम मेरे ओ स्वामी रक्षक तुम मेरे अपने हाथ उठाओ अपने शरण लगाओ द्वार पर तेरे ओम जय जगदीश हरे विश्व
भय विकार मिटाओ पापरो देवा ओ स्वामी पापरो देवा शरदा भक्ति बढ़ाओ शरदा फूल चढ़ाओ संतन की सेवा ओम जय जगदीश हरे जो जगदीश की आरती जो कोई नर गावे ओ स्वामी जो कोई नर गावे भरत शिवानंद स्वामी सहत शिवानंद स्वामी मनवांछित फल पावे ओम जय जगदीश हरे जय जगदीश हरे ओ स्वामी जय जगन्नाथ हरे भक्त जनों के संकट दास जनों के संकट क्षण में दूर करे ओम जय जगदीश हरे ओम जय जगदीश हरे बोलो सतगुर देव भगवान बोलो गजा कपिलेश्वर महादेव की जय मनसा वाचा महादेव की जय ओम जय शिव ओंकारा जय शिव ओंकारा बोला हर शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदाशिव बोले बोले नाथ महादेव हर गंगे धारा ओम जय शिव ओंकारा एकानंद चतुरानंद पंचानन राजे बोला पंचानन राधे हंसासन गरुरासन अनिसारन गरुरान ब्रजवाहन साजे ओम जय शिव ओंकारा दो भुज चार चतुर्भुज दस भुज से सोए बोला दे सोए तीनों रूप निरखता तीनों रूप निरखता त्रिभुवन जन मोहे ओम जय शिव ओंकारा अक्षमाला वनमाला रुंडमाला ओ भोला रुंडमाला धारी चंदन मृग मद सोहे चंदन मृग मद सोई बोले शुभकारी ओम जय शिव ओंकारा शिव पीतांबर बागांबर अंगे ओ भोला बाणांबर गे जनकादिक ब्रह्मादिक कनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे ओम जय शिव ओंकारा कर मंडे कर मंडल जात शूलधरा ओ भोला जगत शूलधारी यज्ञ करता यज्ञ हरता जग करता यज्ञ हरता यज्ञ पालन करता ओम जय शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अखिलेशा ओ भोला जानत अखिलेशा तीनों रूप निरखता तीनों रूप निरखता यह तीनों एका ओम जय शिव ओंकारा कंचन थाल विराजत अगर कपूरवासी ओ भोला अगर कपूरवासी कोटत चंद्र द्वारका कोटक चंद्र द्वारका राजे समज्योति ओम जय शिव ओंकारा काशी में विश्वनाथ
ओ बोला झंडो जमदारी नितवित भोग लगावत पल पल दर्शन पावत महिमा अति भारी ओम जय शिव ओंकारा त्रिगुण स्वामी की आरती जो कोई नर गावे ओ बोला जो कोई नर गावे भक्त शिवानंद स्वामी जपत भरानंद स्वामी मनवांछत फल पावे ओम जय शिव ओंकारा जय शिव ओंकारा पार्वती प्यारा शिव ऊपर जलधारा शिव महल पे रखवाला शिव भंग पियन वाला ओ शिव भभूति लगन वाला शिव और मृगशाला शिव भगतन रखवाला शिव संतन प्रतिपाला शिव काशिया को राजा भोले भोले नाथ महादेव बोले बोले नाथ महादेव अरदन के दारा ओम जय शिव ओंकारा जय शिव ओंकारा शिव पार्वती प्यारा शिव ऊपर जलधारा शिव महल पे रखवाला शिव भंग पियन वाला शिव भभूति लगन वाला शिव और मृगशाला शिव भगतन रखवाला शिव संतन प्रतिपाला शिव भक्ति के पाला शिव काशी को राजा बोले बोले नाथ महादेव भोले भोले नाथ सदा शिव रंगे दारा ओम जय शिव ओम बोले जय शिव ओंकारा शिव पार्वती प्यारा शिव ऊपर जलधारा शिव महल रखवाला शिव भक्त पियन वाला भभूति लगन वाला शिव और मृगशाला शिव भगतन रखवाला शिव संतन प्रतिपाला शिव काशिया को राजा भोले भोले नाथ महादेव बोले बोले नाथ महादेव हरदंगे दारा ओम जय शिव ओंकारा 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 ओम जय शिव ओंकारा
ओंकारा ओम जय शिव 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 ओंकारा बोलो कमलेश्वर महादेव मंचावाचा महादेव की माता रुक्मणी देवी की आयो लाल कयो झूले तेरा ही प्रार्थना बोले की फौज करेगी मौत बोले की फौज करेगी मौत बोले की फौज करेगी मौत हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृता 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 बोलो त्र्यंबकेश्वर महादेव की जय बोले की फौज करेगी मौत बोले की फौज करेगी मौत हर हर महादेव हर हर महादेव बोलो कपिलेश्वर महादेव की जय मंचावाचा महादेव की जय बोलो माता रुक्मणी देवी की जय तुमेव माता च पिता तुमेव बन्धु सखा तुमेव विद्याधरणं तुमेव सर्वं मम देव पिता पुत्र को कबौ न मारे पुत्र पिता के कार्य सवारे जे मैं भूल बिगाड़ो नाथ क्षमा करो हमें अपराध नहीं विद्या नहीं बांबल नहीं खर्चन को दीदा मुँह जैसे पत
पत पतंग की पत राखो शिव भगवान। शिव कहो शंकर कहो निश दिन कहो महेश मन इच्छा फल पूरन करो श्री जगदम्बे माता। सिंह चरे गौरी मिले गरुड़ चरे भगवान। बैल चरे महादेव मिले तब पूरन होए। सियावर रामचंद्र तेरी जय राधेवर कृष्ण लाल तेरी जय उमापति महादेव तेरी जय पवन सुत हनुमान तेरी जय बोलो भाई सब संतन की जय बोलो भाई सारी संगत की जय। गंगा मैया की जय माता रुक्मणी देवी की जय सारी संगत की आज के आनंद की वसन गोट की जय। सभिनी खे चौमासे जे पूरे थियण जूं लख लख करोड़ करोड़ वाधायूं वाधायूं वाधायूं। हाणे छप्पन भोग जो प्रोग्राम आ उन खां पोइ थोड़ी देर ब्रेक आ पलव आ 8:30 बजे। नमः शिवाय। ओम नमः शिवाय। शांत रहो शांत रहो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। जय भोले जय बोल भंडार वरींदो सभई प्रेम सां चओ वरी योडी साल खां पोइ भोले उई आया आयो घरबार छॾे वेठा आयो हिते आ तायो शरीर त मन बि प्रभु दा लॻायो। ओ जय भोले भंडार वरींदो शिव भोले जय भोले भंडार भरींदो शिव भोले जय भोले भंडार भरींदो शिव भोले। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे काशी अमरनाथ गंगे। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे। बोलो कपिलेश्वर मां। जंहिंखे थाधल पीअणी हुजे उहो वेही रहे शांत। मनवान शतमय राज की जय। भोग लॻायां पहिरियों।